कौशत पंचायत के श्री सत्येंद्र राम जी बानी मुखिया बानी जो हरनाथपुर के मुखिया बानी 5 गो पंचायत मिला के होला वहाँ के थ्रू एक काम करावल बा। और 9 नंबर के वार्ड के बानी सदस्य का बोला सोनू मास्टर जी सोनू प्रसाद जी बानी वहाँ के कार्य में भी काम भइल बावे। मूज लौकत मूज सांप के बसेरा रहला पूरा जहाँ सांप के असियाना रहला वहाँ मनुष्य के दिल लगाना हो गइल बा। नमस्कार काका ब्लॉग में स्वागत कर बोलो के तमाइल बानी बहुत अच्छा जगह पर जौन की देख सकतानी क्रिकेट खातिर पिच बनल बा। हर एक गांव में बन रहल बा। यहाँ वन के तैयारी बा कितना सुंदर यहाँ के दृश्य लागता जौन की देखे में लागता कि कोनो स्टेडियम है। बढ़िया बढ़िया स्टेडियम बन रहा बा। आजकल हर एक पंचायत में मुखिया जी लोग मिल रहा बा अच्छा अच्छा ग्राउंड बनावे खातिर। यहाँ बन के तैयारी हो गई बा, कहीं बनल बा कहीं नीचे बनल। यहाँ देख सकता कितना अच्छा दृश्य लागता। 2 गो बैट्समैन प्रैक्टिस कर सकता रे, बहुत बढ़िया जगह बा। आई एक आदमी खड़ा बानी वहाँ से हम बात करावता नहीं यहाँ की स्थिति के बारे में केकरा थ्रू बनता। चली आई यहाँ से पूछल जाए केकरा थ्रू बन रहा बा। मुखिया जी का नाम हो, ये गाँव के का नाम हो जहाँ पहुँचल बनी यहाँ के का नाम हो। फिलहाल यहाँ से परिचय लिया तो भैया अपन नाम पहले परिचय दी और बाद मैंने और सब चली। हमारा नाम पड़ी अंकुश कुमार सिंह, ग्राम हरनाथपुर के निवासी बनी। जहाँ रउआइल बनी ग्राम हरनाथपुर हो। और सबसे पहले रउआ चैनल के बहुत बहुत धन्यवाद काका बलमुआ के कि जहाँ रउआ बढ़िया बढ़िया काफी वीडियो शूट करके दिखावे नहीं और बढ़िया परफॉर्मेंस देवे नहीं और यादगार बनावे नहीं हर चीज। तो इसे तहे दिल से रउआ के धन्यवाद बा कि जो हरनाथपुर के धरती पर आके रउआ का बोला बढ़िया कार्य के रउआ दिखावे के प्रयास कर रहा बानी। तो और जैसा कि यहाँ के जो मुखिया बानी वहाँ के नाम का पड़ी केकरा थ्रू बन रहा बा, केकरा ठिका मिलल बा, एकरा बारे में बताई। कौशत पंचायत के श्री सत्येंद्र राम जी बानी मुखिया बानी जो हरनाथपुर के भी मुखिया बानी 5 गो पंचायत मिला के होला वहाँ के थ्रू एक काम करावल बा। और 9 नंबर के वार्ड के बानी सदस्य का बोला सोनू मास्टर जी सोनू प्रसाद जी बानी वहाँ के कार्य निगरानी में भी काम भइल बावे। और वह देख सकता नहीं कार्य के कि यहाँ शॉर्ट बाउंड्री प्रैक्टिस खातिर बच्चा लोग 2 ग्राउंड बनल बा, बॉल ना जाई और बीच में हाई शॉर्ट बाउंड्री माने फिलहाल कार्य चल रहा बा। एकरा के बनावल के ताकि बीच में बच्चा शॉर्ट बाउंड्री खेल ली काहे कि हमनी के पहले बगीचा रहला, बगीचा बंद हो गई ओमे अब लड़का साथ खेलते। लेकिन अभी बहुत बढ़िया कार्य होल बा कि हाँ हर बच्चा हरनाथपुर के चाहे दूसरा आन गांव के भी बच्चा के खेल लिया सन। और ओकरा बाद से हई देखा तनी साइड साइड हई ग्राउंड मॉर्निंग कोचिंग शहर में लोग फील्ड ग्राउंड खोजेला ओंग अथी ई बनावल गइल बा। अभी एकर कार्य चल रहल बा। ए पर फेवर ब्लॉक एकर बिछी और भी सुंदर लगी। और इमरजेंसी सेवा जैसे आंधी तूफान चाहे बारिश आई देखियो बहुत बहुत धन्यवाद सत्येंद्र राम जी के जी कौशल पंचायत के बानी के हरनाथपुर के विकसित करे बानी एगो नया विकास दिले बानी, नया पहचान दिले बानी। ई जोन जगह बा आज से 20 साल पहले खाली जानते का लोग रखा मूज लौकत मूज सांप के बसेरा रहला पूरा खाली वो ट्रैक्टर है। लेकिन इंसान एकदम गाड़ी लेके डरे कांपते रूह कांप जाए। लेकिन आज ही धरती स्वर्ग हो गइल बा। यहाँ का नाम बा जहाँ सांप के असियाना रहला वहाँ मनुष्य के दिल लगाना हो गइल बा। सुबह सुबह दिल लगाना के ही देख रहा बानी टहले वाला जो बन रहा बा। बहुत जबरदस्त तैयारी हो रहा बा। अब बहुत अच्छा जो की सत्येंद्र मुखिया जी बानी वो है कोलसर के कोलसर हरनाथपुर एक के पंचायत में आवेला। अभी वहाँ के फिलहाल काम में बहुत तेजी बा। अब बहुत यहाँ के बोलबे करने बहुत अच्छा काम कर रहा बानी। हर एक गाँव के मुखिया के चल रहा बा काम। यहाँ देखा दे रहा भी बहुत अच्छा बा। यहाँ के ठंडा मौसम जो सुबेरे के रही बहुत अच्छा लगी। अच्छा लागत भी बा। थोड़ा बने में तो बहुत अच्छा जबरदस्त लगी। नमस्कार प्रणाम।